कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ। और आज की ब्लॉग वीडियो की शुरुआत आज सुबह सुबह होथे संगवारी हो, लगभग 10:30 के आसपास हो चुके हैं ना। और अभी मैं बनात हूँ नाश्ता, और नाश्ता में बनत है हमर घर मोट्ठा रोटी, मतलब कि अंगाकर रोटी, छत्तीसगढ़ी में जेला अंगाकर रोटी बोलथे, है ना। तो वैसी एदे बनत है संगवारी हो एती बर। और खाना वाना तो बन चुके हेवे एदे। और मैं ह बनाहूँ संगवारी हो केला और आलू की सब्जी, दिखात हूँ आप मन ला। एदे केला आलू की सब्जी बने संगवारी हो। तो संगवारी हो, आज आप मन ला दिखाहूँ कि मैं का का करहूँ तेला पूरा दिन, है ना। तो लास्ट तक वीडियो में बने रहू, आखिरी तक देखू वीडियो ला। और वीडियो पसंद आई तो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू और कमेंट जरूर कर दू संगवारी हो। तो खाना पीना बन चुके हे और एदे नाश्ता बनत हे, यहाँ पास ला साफ करूँ संगवारी हो। और एक ठो रोटी अभी बचे हेवे, एक ठो सेकात हे और एक ठो बचे हे, है ना, फिर ओला करूँ। ओकर बाद बर्तन वगैरह साफ करूँ, काबर जूठा रखाए रहिथे तो अच्छा नहीं लगे, है ना। तो नाश्ता के जो सुबह टाइम जो खाए रहिथे ना, ओला एक बार मांजथों, ओकर बाद ना दूसरा बार जो खाना वगैरह खाथे, ओला साफ करथों संगवारी हो। दो बार बर्तन साफ करथों मैं ह। तो अभी मैं ह नाश्ता वगैरह बनात हूँ, फिर बर्तन साफ करूँ, फिर अपन जो काम है ओला करे बर बैठूँ। आज लास्ट हो जाही संगवारी हो, मतलब मोर ब्लाउज तो बन गए पूरा कंप्लीट, आज हो जाही। फिर दो ठो मम्मी के भी बनाना है, तो पता नहीं वो कैसे करही, बनवाही कि नहीं बनवाही ते, है ना। तो चलो अपन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, मोर नाश्ता पानी बन चुके हे, है ना। और एती बर देखो, एमन ह दोनों जन बैठ के रोटी खावत हे, और एती बर अभी टीवी चलत हेवे, एदे। और मैं ह अभी सेकत हूँ रोटी, एक ठो बच गए तेला, और मतलब बना के दूँ, फिर बर्तन वगैरह साफ करूँ। ये सेकावत हे संगवारी हो रोटी ह, है ना। तो संगवारी हो, हमर यहाँ ना मोर जो शादी के कार्ड रहिसे, वो ह बन के आ गए संगवारी हो। तो आप मन ला मैं ह दिखाहूँ, ठीक है। तो आप मन वीडियो में बने रहू लास्ट तक। और कल गे रही संगवारी हो मंदिर छोड़े बर, मतलब कि निमंत्रण दे बर माता रानी ला, है ना। तो पापा और बहनी ह गे रहिसे शाम को, तो कार्ड दे के आए मंदिर में। तो आप मन ला भी दिखाहूँ संगवारी हो मोर शादी के कार्ड ला, ठीक है। तो अभी तो मैं ह काम वगैरह अपन पूरा कर लेथों, फिर मिलूँ आप मन से। संगवारी हो, अभी हो गए दोपहर के 2 बज चुके हैं ना, और मैं अपन ब्लाउज बनाए बर शुरू कर चुके हूँ। कटिंग वगैरह पूरा काट के रख दे हूँ और आधा सिलाई भी होगे संगवारी हो। एती बर देखो, मोर बहनी पढ़त हेवे, काबर के ओकर मार्च से पेपर स्टार्ट हेवे, है ना। कौन से मार्च से? 4 मार्च से पेपर स्टार्ट है संगवारी हो, और शादी के 2 दिन पहले ना, है ना? हाँ, शादी के 5 दिन पहले खत्म होय संगवारी हो। और फिर मोबाइल दिखात हूँ, देखो, ओकर पेपर चलत हे, वो का का करथे, वो एक कुछ पढ़े नहीं, का बनात हे शायद, बनात हे, का बनात हे वो ह। तो चलो संगवारी हो, अभी सिलाई करे बर बैठे हूँ मैं, तो सिल लेथों, ओकर बाद मिलथों, ठीक है। तो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी हो गए शाम के 5 बज चुके हैं ना टाइमिंग, और जस्ट अभी मोर ब्लाउज पूरा कंप्लीट हो गए हे। तो यहाँ पास रखा है संगवारी हो, देख सकते हो आप मन मोर ब्लाउज ला, है ना, ऐसे कुछ बनाए हूँ मैं ह। और एक पीछे की डिजाइन ला भी दिखाता हूँ मैं, सिंपल ही बनाए हूँ संगवारी हो, ज़्यादा उतना मतलब डिजाइन वगैरह ला नहीं आए मोला, है ना, काबर कि मैं आप मन ला बताहूँ कि मैं सीखे बर नहीं गे रहे हूँ, अपन मन से ही बनात हूँ। तो अलवा जलवा बनाए हूँ, ये दे, देख सकते हो आप मन ला दिखत हे कि नहीं। तो ऐसे कुछ प्रकार से बनाए हूँ संगवारी हो, कैसे लगत हे मोर ब्लाउज ह, बताओ कमेंट करके, ठीक है। तो अभी तो मैं खाना खाऊँ, काबर कि दिन भर खाना नहीं खाऊँ, सिर्फ रोटी खा के रहे हवो, तो अभी थोड़ा से खाना खा लेथों, फिर फ्रेश वगैरह होहूँ, मुँह कान धोहूँ, फिर आप मन से मिलथों। संगवारी हो, अभी हो गए शाम के 6:30 बज गए हैं, है ना, और अंधेरा भी हो चुके हैं। तो संगवारी हो, अभी मैं आ जाऊँ दिया बत्ती करे बर, है ना, ये दे। तो संगवारी हो, आप मन ला मैं यहाँ कार्ड ला दिखाहूँ, शादी कार्ड आप मन ला दिखाहूँ बोले ना, तो मंदिर में रखा है शादी कार्ड ह। तो 2 मिनट रुको, मैं निकाल लेथों, फिर दिखाती हूँ आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे मोर शादी कार्ड, है ना, देख सकते हो आप मन ह। आप मन ला उल्टा दिखत होही, है ना। तो संगवारी हो, ये पूरा पैकिंग रहिस हे, पूरा पैक करके रख दे रहिस मोर बहन ह। तो ओला भी मैं निकाल के दिखात हूँ आप मन ला, है ना। काबर कि एकर पूजा करिस हे, ओकर बाद एला मंदिर में दे के आइस हे, है ना, निमंत्रण दे बर लेगे रहिस हे मंदिर। और मैं चीला चावल डाले संगवारी हो, है ना, तो ये सब मेहमान मन ला दे के आही। तो मतलब कुछ दिन बाद कार्ड बांटे के चालू हो जाही, है ना। तो चलो संगवारी हो, मैं दिया बत्ती कर लेथों, फिर मिलथों आप मन ला। और एला भी रख देथों, देख सकथो, रुको आप मन ला खोल के दिखाथों अंदर में भी। ये दे कुछ ऐसे दिखथे संगवारी हो। और आप मन ला ये उल्टा दिखत होही, काबर कि मैं सामने कैमरा से बना हूँ वीडियो में, है ना। ये दे, खोल के दिखाता हूँ। ये दे देख सकथो संगवारी हो, ऐसे टाइप कुछ बने हे कार्ड, है ना। ये दे, तो चलो संगवारी हो, मैं मतलब दिया बत्ती कर लेथों, फिर मिलथों आप मन ला। संगवारी हो, अभी हो गए रात के 8:30 बज चुके हैं ना, और खाना पीना खाबो अब। हमन अभी मार्केट गे रहेन संगवारी हो, मतलब कुछ खरीदी करे बर, तो अभी जस्ट आवत हन, है ना, तो अभी खाना वगैरह खाबो। और अभी हमर यहाँ बना हे कढ़ी सब्जी, नाइट में कढ़ी सब्जी खाबो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला इतना ही रखथों, छोटे से मोर आज के वीडियो रहिस हे। कैसे लगिस हे आप मन ला कमेंट करके बताहू, और वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, और अपन संगी संगवारी मन करा शेयर कर दू संगवारी हो, है ना। तो जल्दी मिलबो नया ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।